कौन है? हाँ भाई। अरे, के बात भाई? अरे, आंख्यां में पाणी किस तरह? कुछ नहीं, बस मैं सोचता जाऊं था। ना, ना, किमे बात सै लाडले। भाई, नू सोचता जाऊं था, 2 दिन बाद बेटी विदा हो जाएगी, बस यही सोचूं था, और कोई बात नहीं भाई। पागल, तैं इस बात ने क्यों सोचा है? तेरा भाई जीवै है ना, चिंता ना करे। भाई, मेरी बात सुन, आंसू काढण की जरूरत कोनी। छोरी किसकी घर न रही है भाई, छोरी तो पराया धन है, एक दिन जाणा पड़ेगा। रही बात किमे कोई दिक्कत है तो मन्ने बता, तेरा भाई रहा। अरे बात सुन, तैं तो आज है ना बिना बोली जावै है, नहीं तो तेरा भाई ने बोल के जाया करता रहे। भाई, बात इसी होगी, के करूं, बताऊं तो मर गया, ना बताऊं तो मर गया। मेरी बात सुन पवन, तेरा भाई सूं बड्डा, बड़ा भाई माँ बाप के समान होया करे। मन्ने नहीं बताओगा तो किसने बताओगा? बात के है वा बता, घुमाओ ना बात ने। भाई, घरां बैठा था, भाभी आपणी बुढ़िया गेले भी लड़ी। अच्छा। उसने मेरे ती बताई, मैंने वाए डाटी। इब रास्ते मिली, मैं बोल्या, "भाभी, के बात होगी?" मैं बोली, "ना पीसा दूं।" माँ, मन्ने पीसा कोनी चाहिए, मन्ने भाई भाभी चाहिए। ले ना, मैं तो बणूं कोनी, ना तेरा भाई ने बणन दूं। मैं बोला, "मन्ने ना वो चाहिए।" ले ना तेरे नाम जमीन, ना जायदाद, मन्ने कुछ कोनी चाहिए। मैं आज भी कहूँ, चाहे मेरे पे कोरे कागज पे साइन करवा ले, मन्ने मेरे भाई भाभी ते सिवा कुछ कोनी चाहिए। अच्छा, या बात बोली, "अगर तेरा भाई ने बुलाओगा, तो कह तो तेरा भाई ने ले जी, ना मेरी लाश पाओगी।" मैं बोला, "मन्ने लाश कोनी चाहिए, मैं मेरा भाई ने जिंदा देखना चाहूँ, मैं ब्याह एकला ही कर लूंगा।" नू कह, "तेरा चाहे बाहर जाकर कर, चाहे घेर में जाकर कर।" सुन मेरी बात पवन, इतनी बात हो ली, तू मन्ने बतावै है। अरे उसकी के हिम्मत सै? उसकी हिम्मत सै के? वह हमारे गेली सै, हम उनके गेली कोनी। अरे मेरी बात सुन, चिंता करने की बात कोनी। अरे भाई, जब मेरी भाभी के किमे हो गया, तो लोग मन्ने ताना देंगे। अरे मेरे भाई, ये सुक्की धमकी दिया करे, इस तरह का किम्मे ना होया करे। मेरी बात सुन, तू चिंता ना करे भाई, बेटी का ब्याह धूम धड़ाका तै करांगे। रही बात बाहर भीतर का, सारा काम रेडी कर रख्या मैंने। टूम आले ती रपिये रपिये देणे हैं, टूम तैयार सै, मैं वो रपिये दे के टूम ठा ल्याऊंगा। और तू चिंता करने की बात कोनी, आराम तै काम कर और मैं तेरे गेल हूँ, ठीक है? और उसने भी मैं देखूंगा, इतनी बोल के गई है वा, उसकी इतनी हिम्मत है के भाइयां के बीच में वा बोल जाएगी। चिंता ना करे, तू जा है, जा है, और मैं आप कर दूंगा, सारा काम ठीक हो जाएगा, ठीक है ना पवन? उसकी इतनी हिम्मत है, मैं देखूंगा ही उसने। तो छोरे का फोन आया। हेलो, राम राम बेटा। हाँ, ठीक सै बेटा, थम बताओ, काम धंधा किसा चल रहा? बढ़िया। हाँ, धर दिया बेटा, बेटे का ब्याह। हाँ, टाइम काढ के आ जाइयो भैया। अरे नहीं, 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 पीसा की चिंता ना करे बेटा, तेरे बापू ने सारे काम फिट कर रखे हैं। थम खाली एक बेबे के ब्याह में खड़े दिख जाओ सारे, पूरा परिवार, ठीक है ना? हाँ, चिंता ना करे, रुपये रुपये वाली कोई दिक्कत कोनी। ठीक है, ठीक, ठीक। किसका फोन था? बड़का का फोन था। के कह था? बैठ जा तू, सर पर ना खड़ी हो, बैठ के बताऊंगा। नू कह था, बेबे का ब्याह धर दिया बाबू, तो किमे पीसे धेले की जरूरत पड़े तो बता दियो, तंग ना पाइयो। मखा बेटा, चिंता करने की बात कोनी, मन्ने पीसा धेले का बंदोबस्त कर रखा है, तम खाली आके खड़े हो जाइयो। कित तै आए पीसे इतने, अक बंदोबस्त कर रखा है? क्यों यार, एक बात बता, कित तै आया कहण लाग रही है? अरे मेहनत करा हुआ है, अरे पीसा नहीं आओगा? मन्ने आज तक कदे टोला ती कोनी मारया, ठीक है? हमने बैठ्या ने रुपया मिलण लाग रहा है, अरे अपना के लागत सै? मन्ने पवन ते भी कह दी, अर तेरे ते भी याए बात कहूँ, चाल के दिखाइए ब्याह में, जब मैं फांसी खा के ना मरूँ तो मेरी लाश पाओगी घर में। और उस 10 लाख रुपये में तो 1 रुपया नहीं दूँ, वो तो मन्ने दे दिए मेरे भाई ते गाड़ी लेण खातर। अरे भागवान, बहुत गलत करया तन्ने, ठीक है, पछताओगी एक दिन, गलती का एहसास होगा तन्ने। तेरे भाइया ती 10 लाख रुपये देने जरूरी थे, आड़े 10 लाख रुपये लगाने जरूरी थे? अरे वा छोरी है ना, अपनी है, उनकी कोनी। मन्ने नहीं बेरा कुछ भी, मन्ने कह दी मैं 1 रुपया नहीं दूं उसमें ते। बहुत गलत कर रही है स्याणी तै, बहुत गलत। अर धमकी दे हमने मरण की, इस ताली मरया नहीं करे, खाली धमकी दे रही है। देख, इसका मोटा दिमाग वाली ने किस तरह समझाऊं, इसका समझ में नहीं आ रही। देख, मैं जेठ जी ने कितना गलत सोचा करदी कि या भी उसी की तरह है, लेकिन नहीं, या तो भाई बढ़िया सै, या तो जान देने तैयार है मेरी छोरी खातर, लेकिन एक वा है जो बसन को नहीं दे रही जेठ ने भी। सुनो के? तू सुन। भतीजा फोन आया दोनों का। अच्छा। नू कह है, चाचा कै लाख रुपये डाला? मैं बोल्या, बेटा, तेरे पापा ने कर लिया सारा प्रबंध, रुपये डालने की जरूरत कोनी। देख कितनी फिक्र करें दोनों भतीजे। तम तो मैं मैं राजी हो जाओ, तमने बेरा है बाहर के कहानी हो रही है? के हो गया? नू बताऊं सारी बात। चिंता ना करे, इस भाभी ने अपना घर तोड़ना। सीधी किसे की सगाई मारी। पहले तो इसी कोनी थी मेरी भाभी। तम क्यों रोण लाग रहे हो, नू बताओ। तम के सोचो, उनके बिना छोरी का ब्याह कोनी होवे के? मेरे भाई भाभी रहे और ब्याह करण खातर। छोरी आ गई, चुप हो आप। बाबू। हाँ बेटा। मन्ने इसा ब्याह की जरूरत कोनी जिसमें मेरे माँ बाप रोवें। अरे कुछ कोनी बेटा, ये तो नू खुशी के आंसू, तने विदा करांगे हम, वही तो प्रैक्टिस करा दे रोण की, है ना? और क्या बेटा, इसी कोई बात थी बेटा। बाबू, मैं पागल कोनी, बालक ना रह रही मैं। क्यों अपना मन माड़ा करो हो? छोरी समझदार सै, सब बातां ने जाणे है वो, बालक कोनी रह रही वो। और वो अपना बालक सै, आपां ने सारा कुछ बताना जरूरी है उसती। तू चिंता ना कर बेटा, धूमधाम से करूंगा ब्याह। बाबू, ना करना मन्ने, जब ब्याह तो जद करवा दी। ना छोरी, तन्ने बेरा हमारी समाज में बेइज्जती होएगी, नू बात ना कहे। इसे तारीख ने करूंगा बेटा, कोई बात कोनी, अभी घर छोड़ के चले जा। मन्ने भाभी भी चाहिए, भाई भी चाहिए। जब मेरी भाभी के किमे हो गया तो मेरा भाई मर जाएगा। मैं ऐसा कोई काम कोनी करूँ, आप राजी खुशी चला गया। क्यों माड़ा मन करो हो, चुप हो जाओ। बालक के सामने कोनी रह्या करे, अगली के खुशी के दिन है, तम रो के ना दिखाओ। खुश हूँ बेटा, मैं खुश हूँ। तू चिंता ना करे छोरी, तेरा ब्याह हम धूमधाम ते करांगे। बाबू का बस नू ही मन भराया, क्योंकि थोड़ा बेरा है तेरी बड़ी मम्मी के स्वभाव का। चिंता ना करे बेटा। ठीक सै? सही है। तू अपना राजी खुशी रह, अपना लत्ते अपने आप पसंद कर, जो तन्ने चाहिए वो बता दे। बटेऊ तै बात हुई, ठीक है? हैं? तू नू बता, गाड़ी कौन से कलर की चाहिए? बटेऊ तै बात कर ले बेटा। बाबू, इब गाड़ी भी दुआओगा? मैं सब कुछ दूंगा बेटा, चिंता ना करे। तू एकली एकली छोरी है हमारी। बड़ा धूमधाम से ब्याह करूंगा बेटा। तेरे भैया का फोन आ लिया, मैं उन्हें फोन कर दूंगा कि भाई, मन्ने पीसे चाहिए। तो मन्ने ना करवाना है ब्याह। बेटा, मेरी पगड़ी नीचे करेगी के? नू बता दे, ब्याह मांड दिया, सब कुछ कर दिया। बाबू, किसी बात करे तू? ना, चिंता ना। अच्छा, बटेऊ तै बूझ ले, किसी गाड़ी चाहिए। ले, बात कर ले, कर ले। थारे सामने कोनी करेगी, शर्माएगी, बाद में दाऊ पूछ लेगी। समझो बात। ठीक है बेटा, बता दी है, चिंता ना कर। चल, चल, मन्ने खेत में जाना। हाँ, चल, ठीक सै। हाँ, मैं ठीक हूँ। चल। बेटी, चिंता ना करिए, तू दाऊ बूझ ले बटेऊ पे कौन सी गाड़ी लेंगे। ठीक है। हेलो। हेलो। मैं नू कहूँ, मन्ने ब्याह ना करना इब। के बोलण लाग रही, पागल भी हो रही है के तै? पागल क्यों होगी, कह दी ना कोनी करना। किमे बात भी हुई होगी। वो आज बाबू रोवे था, अर थमने बेरा है ना। अरे एक बात बताऊं तने, यो रिश्ता मन्ने तेरे बाबू की इज्जत देख के लिया है। मन्ने बेरा तेरे बाबू की घर में कितनी इज्जत है ना, रिश्ते तो बहुत बड़े बड़े आवें थे। अर सुन, 15 लाख रुपये गेरूं तेरे खाता में, 5 लाख का तो तेरा लहंगा लिया ही, अर 10 लाख घर क्यां दे दिए, दाम सुथरी ढाल ब्याह करा लेगी। ठीक है के? ठीक है। दाऊ हंस के ना भर दे, नू बुसी बुसा मुंह तै ना बोले। हाँ, ठीक है। या हंस के बोली है। हेलो, हाँ बेटा। बेटा, के बताऊं मैं, तेरी माँ ने है ना, कलह कर रखी है घर में। नू कह है, जब ब्याह में वो 10 लाख रुपये तन्ने दे दिए ना, तो वो फांसी खा जाएगी। बेटा, एक काम करिए, अगर मेरा लाल है तो, मेरा बेटा है तो, थम सीधे है ना, तेरे चाचा के घर ना, तेरी चाची के घर ना रहियो, ओड़े जाइयो, आड़े ना आइए। तेरी माँ थारी ओड़ की मरगी। ठीक है बेटा? हाँ, मैं न्यू ए बोलूँ, सही बोलूँ हूँ। मेरा बेटा है ना, बस और किमे कोन चाहता थारे तै मैं, इतना काम कर दिए बेटा, है। ठीक है, ठीक है बेटा। के करूँ रांझा, कत्ती बीच में फंसा दिया लुगाई ने तो। उरा घर है ना, उरा घर है, ये तो मरना ही पड़ेगा तन्ने। तू एक काम कर, मर जा। के करण लाग रहे हो यो? जा, बोल के ले अपनी बड़ी मम्मी ने। बेटा, मैं मजबूर था, मजबूर हो गया मैं मरना पे। इसने करया मैं मजबूर मरना पे। के बात होगी? थारी वजह ते या जहर की शीशी दिखाऊं के कड़े गेरी है? छोरी, या जहर पीण लाग रहे थे। पवन है। भाई रे। भाई, मैं इतना तंग कर दिया तेरी भाभी ने, मैं बस जिंदगी तै थक लिया था, मैं मरना चाहूँ था भाई। भाई रे। छोड़ के जाऊँ था। ना, हम ही जाओ भाई छोड़ के। भाई, जिंदा रह, मर के दुख ना दे। भाभी, हम ही लिकड़ां हां, ताम ही बसो। ठीक सै, अब जे इसके किमे हो जांदा ना। इसने किम्मे असर कोनी, इसने किम्मे असर कोनी इस बात का। भाई, तू मर के दुख ना दे, तू जिंदा रह, हम ही चले जावांगे, हम ही न्यारा घर बना ले भाई। घेर पड़्या है, घेर में रह लेंगे, चिंता ना करे भाई, यो घर भी तेरा और सारी जमीन भी तेरी भाई। देख लिया, आज दोनों भाइयां में पाड़ पवा के, इब तो राजी हो ली होगी, हैं? राजी हो ली होगी इब तो। मन्ने थप्पड़ नू कोनी मारया। हमने भी आज तक सिर्फ आपकी और बाबू ती माँ बाप मान्या है, लेकिन आपने वो हक खो दिया। और मन्ने थप्पड़ नू कोनी मारया कि जमीन जायदाद के पीछे, सिर्फ या थप्पड़ नू लाग गया कि तेरी वजह ते आज हमारे जेठ जी की जान जा रही थी, जिसने हम बाबू समान मानां हां, और तमने बिल्कुल भी वो हक खो दिया जो हमारा इस घर पे था। चलो खड़े हो लो, कोई रोना धोना नहीं करना। चल, तम के सोचो हम छोरी का ब्याह कोनी करांगे? इसा बढ़िया धूमधाम ते ब्याह करांगे कि सारी दुनिया देखेगी। खड़े हो लो, बहुत हो लिया। पवन, ना जा भाई ने छोड़ के, मैं भगवान कसम, तू चला गया ना, जान तै मार देगी, कली आ रही है भाई। ना भाई ना, कोनी, चिंता ना करे। भाभी के सिर्फ यो दुख था, इस ब्याह में रुपया ना लगा। जब रुपया नहीं लगेगा तेरा, तो सारी जमीन मिल गई इसने, सब कुछ मिल गया, घर मिल गया। भाई, मन्ने तेरे खातर और भी चाहिए ना, तो भाई और खरीद के दे दूंगा। भाई, मन्ने मेरा भाई चाहिए है, मन्ने ना चाहिए। बेटा। देखो जेठ जी, मेरी सुनो बात, घर में सुख शांति चाहिए ना, हम घर ते निकलांगे तो सुख शांति इस घर में आएगी, नहीं तो नहीं आएगी। बस हम जावां इस घर ने ना छोड़ के। जाओ मत थम ही। क्यों ना जावां? ठीक है, बस हमें माफ करो, हमने कोई भी गलती करी हो इस घर में तो हमें माफ कर देना, ठीक है? हम जावां। बस, न्यूए चाहूं थी ना, जो चाहूं थी हो गया ना काम। मेरा भाई घर तै कढवा दिया, सिर्फ प्रॉपर्टी के चक्कर में है। सारी नाम होगी, होगी तेरा जमीन। इस जमीन ने है ना, खा भी लिए और इस जमीन पर सो भी जाइए, इस जमीन ने ओढ़ भी लिए चादर समझ के ना, ठीक है? और बता के करूं तेरी खातर है, बोल, मुंह में जबान कोनी के? मन्ने तो यो सब बाला ताई के कहना पे करया था। वाह, होगी, होगी तो राजी। तने एक बात का बेरा है, पूरा गाम ने बेरा था म्हारा दोनों भाइयां का किसा प्यार सै, अर तने वो प्यार 1 मिनट में खुआ दिया म्हारा, अलग अलग पड़वा दिए तने हमें। तू रहेगी इस घर में, मैं चाल्या। ना सिम्मी, मन्ने माफ कर दे बेबे, मेरे ते गलती होगी। माफी मेरे ते किस? ना, ना, ना दीदी, तै मेरे ते बड्डी है, पैर ना छूवे मेरे। माफी मांगनी है ना तो जेठ जी ते मांगे, मेरे ते माफी ना मांगे। मन्ने माफ कर दो, ताई बाला ने बहका दी थी मैं, मेरे दिमाग में उसने उल्टी उल्टी बात भर दी थी। ताई बाला ने? हाँ। तो फिर ना मन्ने नू बता, आपां इतने साल ते रवां हां, वो तो ताई बाला पड़ोसन होगी, उसके कहने पे? कोई बात नहीं, जो होगी वा होगी। मन्ने अपनी गलती का एहसास हो गया, अपनी बेटी है, धूम धड़ाके ते ब्याह तमने तो दीदी, तमने तो बड़ा अच्छा कह दिया कि गलती का एहसास हो गया। तम हमारे ते पूछ के देखो, हमारे दिल पे के बीती है इन बातां की। कितने दिन हो गए, ठीक सै, देवर पे माफी मांग, जो सारी हाण सोंदा कोन था, रात ने सारी रात परेशान रहा है वो। मन्ने माफ कर दो जी। भाभी, मन्ने कुछ घर छोड़ के ना जाओ। ना, घर छोड़ के तो कोन जांदे, लेकिन न्यू कहा करें, राड़ तै बाड़ आच्छी होया करे। तो भाई, अलग सदा होंदे आए, दुनिया अलग होंदी आई। अलग हो लेंगे भाई। सुन मेरी बात, ये सारी कहाणी बेरा कड़ तै चालू हुई है? ताई बाला तै। ताई बाला ने इसके कान भरे हैं, इसने आज फुट्टी है, आज बताई है। अरे मोटे दिमाग की, तेरे में दिमाग कोनी के? लोग सुहाण नहीं होया करे लोगां के, बसदे घरां ने 1 मिनट में उजाड़ दिया करे, जिस तरह अपना उजाड़ दिया। जब्बे तै कहूँ हूँ, सुणे इस कान तै, काढ़े इस कान तै। कोई बात नहीं, जो होगी वा होगी, अब अपनी बेटी का ब्याह करांगे धूम तेरा अक्कल लागगी? लागगी। समझ में आएगी? बंद बुआरी, बंद बुआरी हो है, ठीक है? या बेटी किसकी? इनकी नहीं, अपनी। धूम धड़ाके तै ब्याह करांगे, अपना परिवार बिछड़े होड़ा फिर दोबारा आ गया। ठीक है भाई पवन? भाभी के तो समझ में आ गई। हाँ। इनती और समझा दे। तेरा समझ में आ गई? इन देखणिया ने और समझा दे। राम राम। राम राम दोस्तों। सिमी हरियाणवी चैनल की तरफ से आप सभी को राम राम। कोई भी अपना घर परिवार दूसरे के कहे में मत उजाड़ियो, जिस तरह तै हमने उजाड़ा था। म्हारे तो मेरी भाभी ने, इस बाला का कहण। म्हारे तो अक्कल लाग गई, पर थम अपना परिवार किसी के कह्या तै मत उजाड़ियो। लोग तो कहण के हैं, 70 मकान भरेंगे, किसी का घर बसता देख कोई राजी नहीं है। तो हाथ जोड़कर रिक्वेस्ट है सब तै, कोई भी किसी के बहकावा में आके अपना घर बर्बाद ना करियो। इसी बात पे जय हरियाणा, जय हरियाणा। एक बात और भाई।